मम्मी जी सुता बनी। अरे हो बड़ी ठिंगा के दर्द बा। दे दबा दे। अरे छोड़ो खाना ना खोली बा। हाँ खैनी ये खानी न कि मम्मी जी कबे से सुतल बनी तनी लग दबा दे। नाराज नहीं की ना थोड़ा सा लेट हो रहा नहाई में। बड़ी दर्द बा कमर में। सुती सुती दबा दे। सुती काहे उठत सुती ना खाना ना खोलू बा। हाँ खाना खा ले सुती रोरा सुती। अच्छा। रोरा हमरा के एकदम टेंशन मत ली हम बानी ना हम ठीक बानी। रोरा पूरा नहीं बानी रोरा के हमर सेवा करे बटे सुती। कितना बहुत अच्छा दिया है भगवान की। मम्मी जी सही कतो ही देश की कनी खाना में का बनी। अरे बबुआ सब्जी उब्जी ना ले लगा। बाटे न पटर बा आ भिंडी बा आलू बा। ए छोड़ ना पूरा है दाना बनिया जा खाना ना बना दे तनी भूख लागल बा। ए मम्मी जी एगो बात कही। देखी जा। एगो बात कही। हां हां बोला। ये तना दर्द हो गया कमर। अरे मोटा पाई तो ना तबाह कर दे। अरे माई सुनो ना तो बबुआ ले कोई के जाई बाजार देखो रख दवाई ना दी। ठीक बच जाता है। खाना में का बनी। ना का बनाई हो दाल भात पटर ले बनू। हां भुजिया बनाई हो काहे तना बताई में बाड़ो कुछ कोनो बात बता ना ऐसे कोनो बात नहीं के सोचनी से कराए बना के रख मरिया में गरम तेल के चाय के लहसुन मन देती तनी। अच्छा ठीक बा। वही के जल्दी मन रोरा बीमार बनी त हमरा कुछ ठीक न लागत तो नहीं। ठीक बजा ठीक बजाई ना जा ठीक बा रोरा राम करी। कोनो बात नहीं खेनु ना कोनो बात नहीं के राम करी। ठीक बा। सुती रोरा सुती सुती सुता देता एगो तकिए तनी दे दे तू। सुती। और भाई काने का हो गइल बा काने कोनो नो टुअरी हमर सास के अथी का बैसनो के टोना डाइन क देबे से का कभी रोगिया तो दुखियात ना याद रोगिया दुखिया गइल बाड़ी। जा जल्दी भगवान हां अदनी को चाह बनवा दी हो। ठीक बा लिया जा और चाह लो का त दादा हमर वजह बोलैले मन का नहीं है बाकी ना वो आई के बेचारा ताकत हुई मिले खाते। मम्मी ने जागो रखी ना सुता बनी तो घाम के बत्ती आ गई। हेलो का ये जान कहाँ बाड़ो। अरे तोहरा खातिर हम का ना का कह दिहनी बतावा। बहुत हम मम्मी जी के कोसे कोसे सुतैनी नींद के दवाई खिया के तारा से मिले खातिर। ऐसे मत कर हमरा के कब मोचर में शादी हो गल बता कहा बाकी तोहरे से मैं प्यार करी ना नाम के बतार बा बाकी यारे पन हमर बाटे मन ना ऐसे हमके कभी मत बुलाइयो। ठीक आई बड़ो दुआरिया पर। अरे हमार सोना आवत नहीं अभी मिले ठीक है आ तनी गेट खोल धीरे से आ जाइए ठीक मम्मी जी वो जी सुनता बड़ी धीरे से आई हो। हाँ ठीक है तनी गेट खोले। हे हेलो अच्छा बाबा में छाती भोकल हम करता क्यों आवत नहीं क्यों नहीं डर लागता। सुनी डर लगा तारा से मन में लगा दे हम के हां कहां रहल इतना दिन से तार मोबाइल काहे स्विच ऑफ रहत रहे। स्विच ऑफ ना रहे बिगड़ गई रहे मोबाइल हम। कैसे बिगड़ गई रहे। अरे बिगड़ ना गई रहे अब गिर नीमन से बैठा ना बस ई बताई। हां हां हमर बियाह होत कोई त का बाकी हमर रौरे पर ध्यान रहल जान दे मरद बनो पतली बनी तर ढेर नो स्मार्ट बनी मुंह बनू नती पिया कर जुएड़ी हटे आ खेत उत में काम करला हाला फैल न कि नौकरी करेला आ जब बहनी न त देखत तनी रोड पे अंडा बेचता ई कौन नौकरी है। अच्छा बिजनेस कर लो अंडा हाँ वो आ कभी कभी अंडा बेच देल बरसात और साथ में आ कभी कभी नो साइकिल पर चिटपुटिया क्लिप से बाहर से क्लिप बेचेल वो कौन नौकरी है। ये बताओ तो के अच्छा से जान लन कि ना मने जी राउला ने नाम रो मत कदनो बानी तोरा को बात जानू बानी। हां हां ए जी भुलाइम ना हमरा के ना भुलाई नहीं देख हां हां का खाली हां कर दन ई ऐसे काला न लइकन पाँच कल भरोसा ना करे के खाली हां हां करे लसन ना एकदम तो याद करना हमेशा। जी
जान दनी जवन बानी जवन रौरे बानी जान हमार मोबाइल बिगड़ गए रहे ना तो हम बड़ा परेशान रहने। काहे के टेंशन लतनी बूढ़ी के पेंशन उठेला ना हम ही सब रखी ना मम्मी से मोबाइल ना किन दे हम आ मम्मी जी के न पटा ले हम आ तेल लगा के धीरे धीरे आ कह देम कि मम्मी जी ना एगो हम मंगलसूत्र बनैनी है पटा ले हम और तारा के गो मोबाइल किन दे ठीक ना हां ठीक बाका खुश न हां तना माने लू ना हां हमके माने ना बहुते माने तो से बहुते प्यार करे ना सोना हमके कान बुलाइयो ना सोना ना कबो ना बुलाई एकदम हमेशा याद कर। अब चल के ना आई बुढ़िया चाची त हाल बहुते कलाबिन ही बुढ़िया काने कहिया मरी मुंह तो नहीं के चल जान जी हां पहले के बतिया याद आवत जौन की पढ़ाई करे जात रही जा स्कूल के पीछे मिले जात रही हो जाके अब कैसे आइलो पहिनी हो ये मोटरसाइकिल रहे ये फोंस के लिए खड़ा कर देनी हो कहां पुनिया घर के पीछे तेल के पैसा बा न हां बाटे कमाई ठीक ठीक बाटे आ जान हम आज इतना आनंद बा न आज भर दिन कुछ खइले नहीं कि तारा खुशी में मिले से जान जे इतना हमके अच्छा लगता बेटा लगता हमको बहुत बढ़िया लगा था यार बहुत बढ़िया लगा जैम तो बहुत याद करो हां या जाके चाहिए कब चाय मंगलो से कभी ये कब चाहिए का हो हां मम्मी जी का होता का है मम्मी जी कोबे कोनी तोरा के चाह लिए अभी चाह नहीं ले ले अरे वो काम ना कि मम्मी भी ले फोन आ रे कहते तीज में का विदा करी बाबुआ के कनी बाबुआ के डाला एगो विदा कर दे 1 दर्जन केरा 1 दर्जन अमरूद वो तीजिया में ना चढ़ेला अरे डांड में दर्द अरे के कर पकड़ की दाता रे हमरा को ना उठे ना में चोट लग तोरा आ हो के हरे कहां पीछा तो मोबाइल ले ले बनी अरे हो पीछा रे कहां के हो बा तन हट पता नहीं ए मम्मी अरे हो के करे के बोले रे के हरे तोर मम्मी ई तोर हबी मम्मी जी मारी मत है कि इसे हमार तने पूछा तने बताओ कि के हस सही सही बताओ मम्मी जी बचपन से इनका से बहुते प्यार करत हमार लइका फिर का करेलु माथा मोहेलु मम्मी जी उ त मने घर घर के रिवाज बाटे ठीक बाटे बचपन से प्यार कर तहरा नहीं खे तहरा ना ला शर्म लागल हो इंगरा में आइल रहे जवा इंगरा में का हम न बोले ले बनी अपना घर रह जो का दोस्त बा ए मम्मी ते जी सही सही बता हां ते सही सही तोरा बतावे के बा बोले ना तो तोरा जन बेटी बहिन हुआ सही घर में बोला के आ लभर के और सही करिया सन हमारे सन बेटा के जिंदगी बर्बाद होई मम्मी जी हाथ जोड़त नहीं अब ना बोलाए कबो ना चाह हम मनिया त लभर से जाके बतियावतिया आ सास के सेवा नहीं के करत मम्मी जी कबो है गोल पे गिरतिया है देखी जा हां ए त लइका के हमारा लइका के आवे सारी बात बतावत ये तो आ देख अपना मेहरारू के काम करतिया घर में बैठ के देख कौन कौन करतिया देख लभर के बोले ले बिया लभर के देख ले लभर के बोलावतिया तू देखल एनु मैटर जे के काका भइल हो हम देखनी ना देखले तोरा आंखी के सामने में भी कहत के देखल और काहे छैतर पड़त ऐसा दुनो गोड़ा ते बताओ चिन्ह भत के लइका के कोबे कर बियाह भेलवा तक लेकर के चिन्ह नहीं की अच्छी बताओ बबुआ ई तार के हां बताओ अरे बोले में कला जा तोड़ो मुंह से बोली नहीं खावत लागत है कि भगवान कोस हमने खम देले अच्छा ही बताओ ते बता दे ई भका ना पुलिस तुम्हारा मुंह में तराक से बस मुंह फाट दी फाड़ देना बेनु बोले नहीं गलत पढ़े जात रहनी ना पढ़े जात नहीं ना पढ़ी इनकर से प्यार करने प्यार कर रहे अरे बबुआ छोड़ दे रे जा अच्छा तो काय कथा है सचिन को बुझाता ये तो तुम करा का करतिया बुझके दे हम का कहि दिखा दे तुमको हम घर में लगे का करते नहीं चुप रह रे चल जा घर के सुन बे करे के मार दी छोड़ दी जाए काकी लड़ा है तुमको डर गया अरे जाती छोड़ दिया अरे हट लगे रख ले छोड़ दिया अब देखिए सुनिए बात बंद करी और हिम्मत कैसे भइल के हमरा घर में बता अरे नहीं जा रे हम घर सुना बता रही है गांव सुना बता बस इधर का भगाओ ना मम्मी जी बचा ले ना बस काम में जा रहा है मम्मी जी आराम करे तो पहले सोच के बचा और तो बाद में हम अरे नहीं तू हट अरे तो भाग ना रे छोड़
चल मत से आज के बाद ऐसा काम ना होवे चाहिए घर में। एक और क्लास हम लगाओ सुन अरे चुप एक और क्लास हम लगाओ अरे हमारा के बोलो ना दादा क्लास तुरंत लगाओ मत खींच की तहरा के हमार बात माई के बात ना मन माई के बात तू टेल देबो ना तले के घर में लंठाई करवा अरे करो लंठाई लंठाई करावा त नहीं तू मोर बाप दादा सुनले सन काम घर बाप दादा करे सन करे तो जो उनके के लेकर आराम चलाओ हम चलो नहीं हां जो है ना जी आज के बाद सन काम कर लेना आज के बाद अब ना कर डरामा के चल अच्छा बर्तन माज के बाद उनको लाइट और फॉर्म मन के चीजें सब काम करो बारी भीतर मैं आज काम वाला ना करो घुस जा। कबो ना करम चल चार हल उठ बैठ कर के तर ते तर कर अरे कर हमारा कहां कमाल यहां मारी अरे जो ना रहते अगर कहाँ चार कहाँ हल उठ बैठ कर ना अगर अरे एकरा से बेसी डंड बोला चल कर 1 2 तीन हो गए अरे बस 2 भाई 3 गास अरे में भी ठोक चल बेटा से मादा फंस रही हो मादा इज्जत चल गई का मेरी मिसलाओ तो तुम मिसलाओ तुम सवाल ना त का कर घर के इज्जत घर हम कर हम पोखरी गण से काट आज के बाद ऐसा ना कबो ना मम्मी जी एक बार से पहले ना मम्मी जी हो चल कबो घर ना चल घर चल